जादू ठेकेदार। अलर्ट, अलर्ट! घाटी में विपरीत स्थिति घुस गया है। अलर्ट हो जाओ। 10 मिनट का टाइम है तुम्हारे पास। तुम 10 मिनट में या तो सोच के बता दो, नहीं तो मेरे आदमी रिमांड लेके पूछेंगे तुम फिर क्या चक्कर है तुम्हारा। तोड़ेंगे रे तोड़ेंगे, एक एक को चुन चुन के तोड़ेंगे। अला बीबी, अला बीबी, अला बीबी, वल्ला वल्ला। अला बीबी, अला बीबी, अला बीबी, वल्ला वल्ला। जय गिलगिली माँ। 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 जब तक सूरज चांद रहेगा, घाटी तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, घाटी तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, घाटी तेरा नाम रहेगा। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जब तक सूरज चांद रहेगा, घाटी तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, घाटी तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, घाटी तेरा नाम रहेगा। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जब तक सूरज चांद रहेगा, तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, तेरा नाम रहेगा। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। अरे थारी लादू भाया, म्हारा फुहारा ने इंडी ल्यार लूखा मिली जाए। लादू भाया, ओ लादी भाभी। काई होगो, कियां बलड़ा रिया छो गुलजी? ये बलड़ाबा की बात छे लादी भाभी, जांक म्हारा तीनी फुहारा ने लादू भाई चोरी करीन ले मेल मेल्यो छे। गुलजी, एक तो चाहे जबान संभाल र बात करो, चोर कुण ने के रिया छो थे, हाँ? कुण ने के रिया छो चोर? थाने, जो म्हारा फुहारा चोरी कर ले, बाने ही कूंला चोर और कुण ने कूंला? एक ही काम बच्यो छे, काई कुंडिया का दादा की ताको फुहारा ही चोरी करता रेला। जहाँ 24 फुहारा पहली चोरी कर ले, तीन है। बता मैं म्हारा खेत में कांसू पाणी दूंला, के बाऊंला गोभी? शर्म आणी चाहिए कोनी बीने? मैं तो तने समझदार होरो समझ्यो छो, पर तू बीको पक्ष ले री है। तो आपका आदमी को पक्ष नी लियो तो कुण को लियो, थाको लियो काई? तो कदे कदे तो दूसरा को पक्ष भी ले लेवो करे। अच्छा तो क्या ले लियो? तो मने मुंडा माले कुंडिया के दादा ने चोर के रिया छो, बताओ, तने शर्म ही कोनी आ री। अरे तू बता, चोरी वो कर ले आयो, फुहारा थारे घरा मिलगा, तो मैं काई कूं, चोर बीने ही कूं, दूसरा ने केबा जाऊं काई? अजी तो गुलजी, फुहारा माका छे, और थे थाका खेत को ध्यान खुद राखबा करो, रुखाली करबा करो, चोर कुण ले जावे और नाम माको लगा दे थे। तो सारा दिन आ फुहारा खातिर खेत में ही पड़्यो रूं काई? अरे शर्म कोनी आवे लादू भाई ने, हमेशा के मैं चोरी कर लिया जाए। आंसू कोई मोटो हो जालो काई, अरे मोटो काई खा जाओ ने, मोटा ही लंबा हो जाओ भलाई मारा ओड़ी सु। मोटा होला, लंबा होला, खुद का घर को खार होला, दुनिया को खार कोनी होवा। और मैं कोई चोर कोनी जो थाका नोजला ने थाका पाइपा ने रांझ उठा उठा ले रहा, एक ही काम कोनी बच्यो माके। मेहरबानी सु देख, मैं भी ज्यादा मुंडो कोनी लागू। लादू भाई होतो तो कानी काई बात हो जाती। फालतू की बातों तो करो मत, मैंने खेचे मारा फुहारा मारा खेत में उठा मेल्या हुआ। गुलजी, बड़ा आदमी देख कर मैं भी थाकी इज्जत कर री छूं, नहीं तो गांव में खुआता पर लगी लुगाई के जासू जूत खा रहा। लादी भाभी थोड़ी इज्जत करो ने, जूत देवा वाला तो कोई पैदा कोनी हो, समझ गयो ने? अतरी मत बोल मगर तू भी। तो बोलबा नी जगह कुण दियो? थे दिया, ये खेत चोर के रिया छो माने, हैं? माना कि भाई गुंडिया को दादू पूरा गांव में दुश्मनी ले मेल्यो छे, बीको मतलब ओ कोनी कि थे बीने चोर ही बना देला। जाग मारा फुहारा के लिए निशान लाग रहे जाए, कड़ सु आया थारा जगह ये? ए निशान मैं लगाई छूं, अब थाको कलर माको कलर एक जैसो तो मैं काई करूं बीके मायने? लादी भाभी थाका मन मान खाबा की जसगी तो खा जाओ और मोटा हो जाओ, ओ चालियो मैं तो। ले काई होलो देख, अब लियो थाका भंडार। अजी तो भरेला भंडार, चोरिया कर कर कोनी भरा, और थाका ही क्यों तो चोरी, माका तो वही कोनी, माका तो कोई ले री कोनी जाए। शेषु लाग री है लादू भाई, राख लियो ना। राख लियो आने, जाओ, जाओ, चोर बना रहे छो। ए गुंडिया को दादो, मारो तो माथो खा गयो। कांटी कड़ कदे चोरी करे छे, कदे कुण सु री पहले छे, कदे कुण सु लड़ाया करे छे। अरे कड़क तक बचाऊं मैं बीके मायने, पहचाने लो, आगलो निशानी कर मिलो छे। मजनू भाई, खट्टर भाई, आपां रांडास गांव में एंटर हो रिया छां, तो ई गांव में आपां ने छे ने यार गोलियां तो कोनी चलाणी, बना फालतू में केस पाण अड़ावो जाए, गांव का भी नाराज हो जाए। आपां ने शांति सूं गांव वाळां ने समझाणो छे कि हां, म्हारे साथ द्यो थे, समझ रिया छो भाई? सरपंच की टेम में चुनावां में गुल्लिया ने जर भी वोट मत दीजो, वो चोर आदमी छे। एक बार समझाणो छे आपां ने, समझा देगी? समझा देला, समझा देला। ओके। गांव का हो, मैं थांको सरपंच लादू ठेकेदार उर्फ सनी देओल, किंग ऑफ रांडास। मैं थाने खे रियो छूं भाई, हमेशा मैं थांका हित में खड़ो रियो छूं। जियां जियां थे किया छो ने, बियां बियां गांव में काम करायो छूं। अच्छा। गुल्लियो चोर आपका सत्र के मायने कांई काम कोनी करायो, रोडां का पीसा खायो छे, लेकिन मैं गांव में सीमेंट की रोडां बणाई छूं हर घर के मायने। तो मैं थासूं वादो कर रियो छूं, आगे से सीमेंट की रोडां तो बणाऊं ही ला, बाकी साथ डामर की रोडां, डामर की रोडां के साथ साथ रिंग रोड भी बणा दूंला, और तो और एक एक मकान और बणा देला। अच्छा। और बीके साथ साथ थांके 5 किलो गेहूं की जगह 10 किलो गेहूं और साथ में 5 किलो चीनी और एक एक रसगुल्ला को पीपो हर महीना बटेलो गांव के मायने। लेकिन गुल्लिया चोर ने जर भी वोट कोनी देणो छे। सुगलिया भाया, गुल्लिया चोर ने वोट कोनी देणो छे, मैं पहली खे रियो छूं। नी 5 किलो गेहूं हजू बंद करा दूंला, फेर पाछे खेलो राशन कार्ड में नाम कियां अटको। आ गांव का हो, म्हारी थासूं खास विनती छे, समझ रिया छो ने थे बात ने? ध्यान ही राखजो भायाओ। अगर थे गुल्लिया चोर को साथ देला, तो मैं घाटी के मायने ज्यादा टेम कोनी लगाऊंला और घाटी में सूं गोला, बारूद, तोपां, ए आयली, जांको फेर मने ध्यान कोनी छे। गांव में कांई भी हो सके छे, ई चीज को ध्यान राखजो। और हां, हर घर के मायने सिंगल फेस बोरिंग ठुका देला। जतरो पाणी काढणो है थाने, काढजो दबार। टैंकरां की थाने जरूरत ही कोनी, टैंकर थे खुद भर भर आगे दूसरा गांव में सप्लाई करजो। अरे विकास के मायने कांई कमी राख दियो मैं, जो आज मने ए दिन देखणा पड़ रिया छे। थे किया कि लेबा के गांव में रिंग रोड निकळ गई, तो मैं रांडास गांव में रिंग रोड की भी फाइल लगा दियो। और कांई चाहिए? और जो रांडुलिया समाज सूं छे, बांसूं मैं पहली भी वादो कर्यो छो और वादा माथे खरो भी उतर्यो छो। रांडुलिया समाज का 900 लोग कुंवारा छा, जांके मायने 300 को मैं ब्याव करा दियो छो। अच्छा। 600 बाकी रह गया छा। तो 600 को अबकाला संपट बैठा दूंला मैं इस सत्र के मायने। 600 के 600 तीन बीनणी ले आवला। जांके मायने या छे भाई, 600 में अगर कोई की एक दो ऊक चूक भी हो जाएली, तो तीन आपां एक्स्ट्रा कोई सा के घाल देला। और लास्ट वार्निंग, आ बात तो मैं थाने प्यार प्रेम सूं समझा रियो छूं। अगर ई बात ने थे प्यार प्रेम सूं ना मान्या, तो आगली बाजी मैं बोलूं कोनी ला, आगली बाजी तोपां, गोला, बारूद, ए बोलेला। बाबूड़िया भाया, वोट लादू भाया ने देणो छे। हां, गुल्लिया चोर की बातां में कोनी आणी, मने ध्यान छे, पंचायत में तू ही लड़ाई करियो छो। चाहे बाबूड़ो भाई होवे, चाहे रुग्गो भाई होवे, और चाहे नानको भाई होवे, कान खोल और सुण लियो। साथ म्हारो थाने देणो पड़ेलो। ओके। तीन बार देणो पड़ेलो, नहीं फेर अंजाम बहुत बुरो होलो, बहुत बुरो। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जब तक तोड़ेंगे नहीं। जब तक छोड़ेंगे नहीं। जय गिलगिली माँ। अरे साला, वो सेठियो सही खे गो जो लादू भाई डाकू बण गो। अरे तो आगा घरां। अरे छोरा छोरियो, गेट बंद कर लीजो, खिड़कियां बंद कर लीजो, रोशनदान बंद कर लीजो, नाळ का कुआड़ी बंद कर लीजो, बारा अंदर ही मत निकळजो, डाकू आगा छे। मैं चारा वाळा कमरा में लुकबा जा रियो छूं, कोई ने खीजो मत। मजनू भाई, खट्टर भाई, अब चाल रहे आपां गुल्लिया चोर के घरां। ओ सबसे बड़ो दुश्मन छे म्हारो। इकी वजह से पूरा गांव का म्हारे खिलाफ हो मेल्या छे। इने तो यां मान लियो ठाठार पटकणो छे, ठाठार पटकणो। गुल्लिया चोर, तू जठे भी लुक रह्यो है या मायने बड़ रह्यो है, बींडे सूं तू राजी सूं बाहर निकल्या। अगर म्हे मायने घुस गा छां, तो थारे उली सुली कठे गोली लाग जाएली। फेर पाछे मत कीजे कि लादे भाया भामाशाह कार्ड लगवा, वो लगा, इलाज के मायने पीसा ज्यादा लाग रहे हैं। निकल जा। चालो, यां कोन मानो। चाल बाजो। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। बटन लगा ल्यो, चैन लगवा ल्यो। ओ दादा, ये काई बोल रही छे? मार दिया, सॉरी गुंडिया बेटी, सॉरी। ई बूंगा में यही बोलबो करे छे, भूल गो छो, भूल गो छो। गुल्लिया चोर, तू जिंडे भी लुक रह्यो छे, बींडे सूं जल्दी सूं जल्दी बाहर निकल्या। अगर म्हे मायने घुस गा छां, तो यां मान लीजे खून की होळ्या खेलला, खून की होळ्या। और सुण, यो खांगो डॉन बोल रह्यो छो, ना कि थारो लादे भाई बोल रह्यो छो। राजी राजी बाहर निकल्या। कोन निकले? देख, 10 तक गिनती बोल रह्यो छूं मैं। एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, 9, 9:15, 9:30। काई गणती लगा मेल्या छो खांगा भाई, उठा ले रहा हूँ मायने सूं बीने। हाँ, उठा ल्यो। गुल्लिया चोर, लुक जा तू कठे भी छे जिंडे। तने आज मायने सूं ही काढ ले आवांला। अरे मिल गया, आ गया चोर हाथ में। अरे, अरे छोड़ो, अरे छोड़ो, छोड़ दो। अरे उठाओ गुल्ले को। उठाओ गुल्ले को। अरे छोड़ दो, छोड़ दो। अरे ठीक कोन करे जो मने ले जा रहे थे। उठा ल्यो, उठा ल्यो, उठा ल्यो। हाँ, लिया इने। अरे छोड़ दो। अरे गुल्लिया चोर, तने छोड़ेला, डट जा तू। खड़ो करो इने, खड़ो करो। लादो भाई, आज ठीक कोन करे म्हारे घर आर, तू मने ही उठवा रह्यो छे डाकुआं कने। तू बेजा ठीक करे छो, म्हारे घर पुलिस ने लेर आई छो ना तू। अरे तो मैं तने बचावा ने लेर आई छो, पुलिस तने पकड़ाई छो कोई? अच्छा, बचावा ने ले आई छो। अरे मजनू भाई, काई बताऊं तने, भदवाड़ में भगवाई छो मने। म्हारी गेल गेल पुलिस भागी छी। ई छोरा की काई उम्र छे, इकी बीनणी उल्टी चलगी सासरे। खांगा भाई, थे केवो तो अंडे चैप्टर क्लोज कर दूं? नहीं मजनू भाई, नहीं। इको हिसाब बिंडे गांव का बीच में ले जार बिंडे करेला। पहली चैप्टर क्लोज कोन करां, फेर तो काई मतलब ही कोन हुयो यार। गुल्लिया चोर, तू काई कियो छो के तावली सरपंचाई मैं खा जाऊंला? खा दिखा अब तू सरपंचाई, खा। झूठ मत बोले लादे भाई, मैं असी कोई बात कोन करी, मैं तने पुलिस सूं बचाई छो, अगर तू न माने तो थारे जचे जो कर ले फेर। अच्छा, तू पुलिस सूं बचाई छो मने? हाँ। अरे साला दोगला आदमी, क्यों झूठ बोले छे? वो पुलिस सूं काई कोन बचाई भाई, मजनू भाई की सौगन। मैं झूठ कोन बोल रह्यो, दंत्या की टेम छे, वो देख ले, वो चांद माता वाला आ रहे। वो हरामजादो छे ना, वो पकड़ाई छो मने चार कर। अरे बी छाजा ने छे ना, छाजा ने, ई छोरा का सुसरा ने भका दियो भाई की। ओ आदमी कचे, ए तो कचे आदमी लखणा कोन। अब थे बताओ, म्हां में काई कमी छे? माना छे मैं डाकू छां, पण यार मैं आदमी भी तो बढ़िया छां ने। खांगा भाई, ले चालो, आको हिसाब बंडे ही करांला फेर। ले चालो भाई, उठा ले चालो। उठा ल्यो और पटको गाड़ी के मायने। लेके चलो। गलत कर रह्यो तू, बहुत गलत, पछतावेलो। अरे जदी मानेलो तू। मैं तने कह दियो छूं आज। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। गेर दो डाला। अरे बारा तोड़ गेर यार। डाल ले लारी कने। बैठ जाओ। हाँ, बहुत बुरी करी है म्हारे में तू। अरे तू इमें आदना कोई छे। ज्यादा बोले मत, मैं रंडे चैप्टर क्लोज कर दूंगा। बोले मत गुल्लिया, बोले मत भाई की सौगन, थारी भलाई में तो चुपचाप बैठ रहे। लो, चाल बाजो रे भाई। लादी भाभी, ओ लादी भाभी, लादी भाभी। बापणी का सेड्या, काई चावो छो रे तू म्हारा घर सूं, हैं? गुंडिया का दादा ने पूरा गांव में बदनाम कर मेल मेल्यो तू। कदे काई के छे बीका बारा में, कदे काई के छे, हैं? चावो काई छो तू, आदमी छे काई तू, कुछ जात है, हैं? कुणसा नशा कर डोले छो तू, हैं? ताळू दो जन सूं माथो फोड़ दूंली मैं देर। काई समझे छो तू अपणे आप ने? भाभी। लादी भाभी, लादी भाभी करतो आ जाए छे रोजीना इंडे। लादी भाभी। ने काई खेरी तू गांव के मायने, हैं? काई केतो फिरे तू गुंडिया का दादा के बारा में, खांगो डॉन बणगो। है के गांव छे बीके खांगो डॉन बणबा को? घर बार कोनी के बीके, औलाद कोनी, लुगाई कोनी, काई कोनी, जो वो खांगो डॉन बणेलो। मैं खेरी छूं। काई खेरी छो तू? हैं? काई कोन खेरी। अरे तू रंडवो जिसो ही डोल रे छे। अरे ब्याव जिसो ही कोनी रियो। थारा करम ही खराब छे, जूत खाबा लायक छे थारा करम ही। मारे मने। ए, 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 और करे छो फेर ऊपरां सूं? मैं करे छो। काई करे छो तो? बो लदू भाई जने डाकू बणगो डाकू। और यो माले थारे सूं खूब सारे डाकू ले रा गोटे मार। नहीं तने शर्म कोनी आ री? पहले तो तू गांव में फैलाव छो, अब तो मारे मुंडा माले बाकी बुराई कर रियो छे, हैं? थारी सोगन ले, खागा डोन बण और यो गांव का मायने आतंक मचा मेल्यो छे। और तो और, बे गुरुजी ने ठा और आपकी लेर भागगो ले। बढ़िया बाप कणी कन बिने तो लेगो छो, गोली और काट दे, बीका तो करम ही खराब छे। ये लादी भाभी, ये माले लादू बा की तो चल इज्जत कोनी। कम से कम थारी इज्जत तो सोच, लुगाई पता में तू बैठ सके छे काई? तने हर हाल लुगाई यार, तने ओळमो देली, कोनी देली के तू बता ले। हैं, बिना लादू बा रोक सके तो क्या तू? नहीं तो माले गांव का मायने माले गोले गोले चल तर सुना ले। सेठिया जी, बात तो थे सही कह रहे हो, मारी तो खैर इज्जत छे, पर थाकी बात झूठ निकली है के, है ना? तो मारी जूती और थाको मातो। बस थारी सोगन, अगर मैं गलत हूँ तो नाड़ भट उतार दूंगा, भगवान की सोगन लिख दी होगी। चलो तो। चला तो मर जात। कठे छे बो, कत्ती देर होगी इंडे खड़्या। मैं तने कह दियो लादी भाभी, वो अठीने और आवलो, पुख्ता न्यूज छे, पुख्ता न्यूज, थारी सोगन ले। बा तो पतो चाल जायली अबार पुख्ता न्यूज, अगर न हुई थारी बात सच, तो तू तो जूत खाबा ताई तैयार रीजो। वो तो मैं जाई रहो छूं, लेकिन सुन, आज पुख्ता न्यूज छे, थारी सोगन खा छूं, यहाँ और आबा आलो छे थोड़ी देर का मायने। आबा द्यो, आबा द्यो, बाहर देखूं छूं। हाँ, देख लीजे। नहीं तो थारी जूती और मारो मातो छे, थारी सोगन ले। मैं भी जबान को करो आदमी छे। अरे भाई साहब, काई बात होगी? न्यूज तो फिक्स। तू तो आदमी झूठो छे। नहीं, मैं कह दियो तने आवलो। आवलो देख लिए और वो गुंडा के साथ आवलो तू देखिए। तो थारे तो घर बार कोनी, लुगाई कोनी, तू तो रंडवो छे, मारे तो घर बार छे, मने तो काम काज करनो रे छे, खुद तो ठा लो छे, मने और ठा ले उंडे। मैं तने काई गलत तो ले, मैं तने दिखाबा तो ले छूं। मारे माले करी छे रोज तू उल्टी। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। जब तक सूरज चांद रहेगा। और आ काई ले भाई चाल। अब बाप रे, काई साग बणा मेलो छे या? अरे लेंगदान लोर कठे डोल रे तू? तू काई ले भाई चाल? मैं काई ले भाई चाल, मैं पाछे की बात, तू कठे डोल रे छे लेंगदान लेर? मार जाती के एक तो जबान संभाल रे बात कर, स्टाफ जमावड़ो पूरो। स्टाफ भी छोरा ने ले मेलो छे काला पीला कपड़ा पेरार। हाँ, छोरा और मैं आजकल गुंडा बण गया, वापिस डाकू बण गया। तू तो चल जा, तू तो पीर गई थी ना, मने पूछर गई थी तू, है ने? हाँ, थारे सूं पूछर जाऊंली पीर भी है। थारी तो काई इज्जत छे कोनी, मारी तो छे के गायां के मायने इज्जत। ओ, उई की ऐश्वर्या राय की इज्जत है। करम म्हे तो बिना इज्जत का छां। छो थे बिना इज्जत का, दिख रहे छे म्हे तो। अरे गुरुजी ने कठे ले जा रहे छो? गुरुजी को तो ताबीज बांधूंला मैं परमानेंट। अरे, आई बचा ले मने, राजू घरां सूं उठा ले, मार मार लेर जा रहे छे। थाका तो करम ही खराब छे गुरुजी। सही छे, थाके साथ तो यही होनो चाहिए। सुने, अगर तू थावड़ो चोखो दन चावे छे, तो आई जिया की जिया चल जा। और छे थारी भलाई चावे छे ने, तो पीर ही चल जा। मने चाहिए कोनी लुगाई लागी, तू मने बन पूछा चल गई ढोलाड़ा के साथ। तो तू खेलो जिया करूंली काई मैं, हैं? मोट्यार छूं मैं थावड़ो, मजनू भाई यार, मोट्यार हूँ इसका मैं यार। तो मोट्यार छे तो मोट्यार की जिया रे, वो भी तो सीख, घर गृहस्थी ने संभाला ना, काई डॉन बणर घूम रियो छे। वो घर गृहस्थी तू संभाले छे घर गृहस्थी? तो कुण संभाल रियो छे और? थारी सी जिया गाड़ी लेर कोनी घूम री मैं। तू दिमाग खराब मत कर, गुंडे थारी जीजी ने समझा नहीं, बाहर पाछा पटक री, इने भी ले चालला। नहीं, नीचे उतर, नीचे उतर। भाभी, दे मत, दादी भाभी, दे मत, दे मत, देख तू। ले, ले, तने मैं खेरी जोई हुई ने बात तो। देख ले, काला कपड़ा पहन, देख ले, थारे सामने की बात है, देख ले। सही बात करे। नहीं, मैं नाड़ काट दूं मारी, तने क्यों जो मैं नाड़ काट दूं, गलत तू तो बता। चाहे जो आगे कदे बात कोनी मानूं मैं, आज लाई मार सूं पिटता पिटता बच गया थाकी वजह सूं। तारी सूं लगा मत दे भला की जी बात। अरे, उतरो रे सारा, सारा, कुण छो थे? उतरो सब, सब उतरो। ए, स्टाफ छे, गोली काट दे, टेम को लगाओ ना, मार जाती की थावड़ा देवर जेठ कोनी। उन ला, ला। गोली काट देला, गोली काट देला, थारे सूं कोनी आत्मा भटकली ने चौराहे की टेम के समझ उन्हें ना जा। ओ, सुन। उन्हें रंगा भाई। हैं? नहीं, नहीं। बहन पटलाई समला में ली की तू? अरे नहीं, नहीं, कुण समला में ली यार, भामाशाह में नाम बड़े छे, को जो आई बने छे पटलाई में आके तो। बाप रे, कुण सो बोलो रे? ये कोई सो कुण बोले, चल जा तू घरा चल जा, थारो चोखो दन चावे छे ना, तू घरा चल जा, नहीं मैं देख लीजे, इको नीचे उतर गो छूं ना, तने बाहर इंडे ही बता दूंला भाई की सो। ते भी नीचे उतर, देखो मैं बताऊं ता निकाई। तू चारी छे कोनी? पूरी गुंडागर्दी तार दूंला इंडे ही। मोट्यारों के सामने म्हारी इज्जत की ऐसी तैसी मत कर, चल जा तू, चल जा। म्हारी इज्जत की पूरी पर लगा दी बीको कांई। साला इज्जत की देख, ताई लुगाई पता है कतरी कतरी ना आज सेठिया, तू गाड़ी में बैठ। मैं गाड़ी में बैठूंला भाभी। तू गाड़ी में बैठ, बैठ, बैठ। मेरी मोची खान उतार दे रहे ना, मैं उठा दूंगा मैं। तेरे पाछे बताऊंला मैं, तू बैठ ए पर। एक तो काढो गोली पहली तो और काम पाछे करजो। लादी। तू घरे जा, घरे जा। चोखो थाके जचे जो ही करो। हाँ, जा तू घरे जा। कोई का शिकायत है मागो। जा। चलो। ए मने तो ले जा लादी भाभी। अरे चलो, सीधे चलो। इंडा रे तू। आला दे बना दो, माथे पे चलो तू, माँ, तने काई क्यो तो, काई क्यो ना। लुगाई ने बहकावे छे तू। चाल बा दे रे भाई, चाल बा दे, आगे चाल बा दे। बिंडे चाल दुकान वाले। और तो ग्यारसे काई हाल चाल? बढ़िया जा अपना तो। थारा सुणा। म्हारा भी बढ़िया ही छे। काई छे घरा सुवारे सु लेर शाम तक तो भैंसा ने चारो मुट्ठी कर ली छूं। और शाम में ताई थड़ी बाहर बैठ जाऊं छूं। और माड़ा बठा को हाथ तो चाय आलो भी कोनी आयो। अरे वो तो सुबह सुबह बंद कर मिले छे, मने तो 3 घंटा होगा बैठ्या। अच्छा, सवारे कोई बैठे छे तू भी? हाँ, नहीं, आयो तो बाहर छूं, 3 घंटा ही है, लेकिन वो सुबह सुबह बंद कर मिले तू। बढ़िया टाइम काट जे यार, 3-3 घंटा अंटे। अरे घर मन ही कोनी लागे एकला को यार। म्हारो भी को लागे रे, भैंस और लाता है अब तो। अब तो मैं काई छे सीधपुर जाऊंगो, बोरे ठाऊंगो, और काई खर्चो पाणी आओगो, जे घरा दूंगो, 10,000 को खर्चो चाल लो म्हारो तो। बोरे काई ठाओ लो? गवां की री बोरे ठाऊंगो मैं। अच्छा, काम धंधो करे छे बंडे। हाँ, अब थारे तो काई छे बढ़िया काम छे देख घरा। मजनू भाई, आज से बात थड़ी, ई थड़ी माळे बेइज्जती करे जो मावली गुलजी। अच्छा। हाँ, ई माळे करे जो कि माए जाऊं गाल। भाया, उन्होंने मायने दबा दे, मायने दबा दे। बस, आ जाओ, ठा ल्याओ ई गुल्ले चोर ने, ठा ल्याओ। पकड़ ल्याओ इन। जय गिलगिली माँ। राम राम जी। राम राम, राम राम। आ जाओ, ये क्या काई कर मिला जो? भाया, जो सरपंच के खिलाफ जायलो ने, बीके साथ आई होली। जो सरपंच की झूठी अफवाह उड़ावलो ने, बीके साथ आई होली। अरे आई नहीं, इसु भी बुरी होली। असो काई कर दियो तो यो? ओ माली गांव के मायने ही बेइज्जती करी छे, पूछे मत बात। तू मने या बता, तने 25 किलो गेहूं मिले छे, कोनी मिले? मिले छे। हर महीने मिले छे? बिल्कुल। कोई चीज की कमी? नहीं, आपणे तो काई चीज की कमी कोनी, ला दे भाया। मने या बता, तू वोट देती टाइम में माला पक्ष में छो, बी टेम में तू माली साथ छो, मैं तने आई के जो मैं थारो कोई भी काम होलो, कदे कोनी अटकलो। अटक्यो? कोनी अटक्यो। श्रवण, तू बता, गेहूं मिले छे कोनी? हर महीने तो मलता है, पण ई महीने को मिले गेहूं। अरे, ई महीने तो हम मतलब महीना तो पूरो बात है यार। महीना का पहले तने गेहूं चाहिए, माला कन पड़े है, मैं दे दूं लगी। ओ आदमी काई क्यो, के लादे भाई, 6 महीना से गेहूं कोनी बांट रियो, रोड कोनी बना रियो, वो कोनी कर रियो। रोड की मैं कह दियो था ना साफ साफ, भाई 70 लाख को बजट पास कराऊंला मैं, बीके पहले मने 1.5 लाख रुपया फाइल चार्ज का तो दो। अब बात तो कियो जो मारे सामान की तो चाहिए। तो फाइल चार्ज का देनो चाहिए। भाई तो देनो चाहिए यार गुलजी, आ गलत बात है थारी। मतलब मैं दूं फाइल चार्ज का पैसा? पूरे सरपंच दे दे, काई होगो? ओ बनवा ले रोड थाके जैसे ही जिया। और सुनो, गांव का मारसू बहुत बड़ी गलती होगी कि मैं लादू भाया का विपक्ष में बोल गो। अब यहाँ से मारी विनती आई छे थासू कि वोट लादू भाया ने देना छे। आज यान को सज्जन आदमी कोई कोनी, और जो मैं कियो छूं, वे के लिए मैं गलती चाहूँ। आज देखो, गांव गांव सुन लिया जो। हाँ, सही है। सही छे ना बात मेरे भाई? सही। अब देख लीजिए, आगे से ध्यान रखजो। आगे सुई की बात हम कोनी आणो छे। ओ विपक्षी दल को आदमी छे, ओ थाने भड़कावलो, कणा काई काई खेलो, लेकिन इकी बात हम कोनी आणो छे। सिर्फ बात में आणो छे तो मारी में आणो छे, क्योंकि गांव में रोड मैं ही ल्याऊंला, ना कि गुल्लियो। अरे ना, अगली बार सरपंच तो इका बाप ने भी कोनी बनवा दूं, मैं कह दियो ना थाने, मुंडा वाला खेर जा रही। दो कासू घर आगो, थारे से गाड़ी में ठार फट गया, कड़िया तोड़ दी, बहुत बुरी करी छे मार में। बात बता रही जी। अब सुन मारी बात, सुन लो, आखिरी बात, मने माला पहराओ। यार लादू भाई, मने खैर थोड़ी आई छे तू। अरे खेतो तुम्हें माला का थारे सापो ले रहा था। सही बात है बिल्कुल। माला फाला की तो टेंशन ही मत लियो, माला मैं साथ लेर चालू छूं। दो रे भाई माला। माला। ल्यो। मने पहरावा दो। ल्यो भाई, रांडास गांव को पूर्व सरपंच गुल्लियो चोर आपको पूरा समर्थन मने दे चुके छे। तालियां। आप ही पहले। जय गिलगिली माँ। जय गिलगिली माँ। मजनू भाई, खट्टर भाई और पूरी घाटी की गैंग, मैं थाको हमेशा आभारी रहूंला। भाई, थे मारी मुसीबत में साथ दिया छो, नहीं मने गांव का छोड़ता कोनी भाई किस्सों को। अब गांव का की अतरी हिम्मत कोनी कि भाई मारवाड़ी आंख उठार भी देख ले। मैं थाको हमेशा आभारी रहूंला। अपना वादा याद रखना। बिल्कुल। जो आपने हमसे किया है वो वादा याद रखना। बिल्कुल पूरो पक्को याद छे। गाटी ने कद भी जरूरत पड़े ने, आधी रात में बुला लीजो। ओ खांगा डॉन हमेशा गाटी के लिए तैयार रेलो। तन मन धन, धन की थोड़ी सी दिक्कत है यारो, पण कोई बात कोनी, अबकाले पंचायत में फाइल ठोकूंला मैं, और धन की भी कड़े न कड़े सूं व्यवस्था तो कर ही दूंला। इने तो रेबा दे यारो, ओ म्हारे गायां बगाबा में काम आएलो थाकी सोगन। इंडे गायां बड़ जाए जो म्हारे बहुत रे माच, एकलो कोई बात नहीं, कोई बात नहीं, ले लेने दो इनको, ले लेने दो। चलो, ठीक है साहब। गिलगिली माँ! जय गिलगिली माँ! हाँ जी दोस्तों, तो उम्मीद छे कि ई वीडियो के मायने थाने खूब मजो आयो होलो। अगर मजो आयो छे तो काई करनो छे, लाइक, शेयर और कमेंट कर बताओ थाने वीडियो कियां काई लाग्यो। और हाँ, सबसे इम्पोर्टेंट बात, थे चैनल ने सब्सक्राइब कोनी करो तो सब्सक्राइब कर लियो और मने या बताओ वीडियो कियां काई आ रिया छे आपणा। और आगे भी इसू भी बढ़िया बढ़िया वीडियो आता रेवोला। या मान ल्यो थाके लिए कुछ नयो करता ही रेवोला, या मान ल्यो। तो बढ़िया बढ़िया वीडियो देखबा के लिए चैनल ने सब्सक्राइब कर ल्यो और क्यान का वीडियो लेर आवां या थे कमेंट में बताजो। और ई सीरीज सूं रिलेटेड ही एक दो पार्ट और लेर आवां काई, या भी थे कमेंट में बताजो। तो मिलां छा फेर थासूं नया वीडियो में। Thank you.